सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के शीतकालीन सत्र अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गेल। राहुल गांधी कहलका भाजपा लेल जहां हे भारत जोड़ो यात्रा वहीं हे कोविड। कांग्रेस 26 जनवरी से हाथ से हाथ जोड़ो अभियान चलावत। दिसंबर 23 तक भेटाएत अब मुफ्त खाद्य योजना के लाभ। ठंडा के देखइत राज्य भर के सभे स्कूल 26 तारीख से 31 तारीख तक बंद कर देवल गेल। राज्य भर में चल रहल हे 60% पाछे धान के खरीद। बेगूसराय में 7 गो आदमी के जान लेवे वाला 12 गो कुत्ता के आखिरकार पटना से आयल शूटर कर देलन ढेर। सिक्किम के जेमा में सेना के एगो ट्रक खाई में गिर गेल, जेकरा में 16 जवान के दर्दनाक मौत हो गेलक। मोतिहारी ईंटा भट्ठा के चिमनी धमाका में मालिक समेत 8 आदमी के हो गेल मौत। तृतीय स्नातक स्तरीय पीटी परीक्षा हो सका है रद्द, कहे से कि खबर है कि वायरल हो गेलक है प्रश्न पत्र। सारण कांड के खुलासा के दावा कर रहा है पुलिस, कह रहा है कि होम्योपैथिक दवा से बनावल गेल हल जहर वाला दारू। चीन में सप्ताह भर के अंदर कोरोना एकदम से पीक पर होए। फ्रांस के राजधानी पेरिस में गोलीबारी होयल, जेकरा में 4 आदमी के है मौत के खबर। नेपाल के जेहल से आखिरकार छोड़ल गेल शोभराज। व्यापार मंडल और मत्स्य जीवी सहयोग समिति के वोटिंग गया जिला के कितने प्रखंड में आज करावल जा रहा है। गया जंक्शन पर फिर से कोविड जांच में तेजी लावल गए। गया के डीएम डॉक्टर त्याग राजन कहलका कि सड़क के जल्दी दुरुस्त करल जाए, काहे कि पानी के चलते गया शहर के सड़क चारों पट्टी एकदम से खराब हो गया है। 533 बोतल विदेशी दारू के साथे गया में कुछ तस्कर के पुलिस पकड़ल है। और कुछ खेल के समाचार। आईपीएल इंग्लैंड के ऑलराउंडर सैम करन के पंजाब सुपर किंग्स 18.5 करोड़ में खरीदल। बांग्लादेश के साथे दोसर का टेस्ट में भारत पहिलका पारी के दूसर का दिन 80 रन के बढ़त लेलक। आज टेस्ट के तीसर का दिन है। रणजी ट्रॉफी में आंध्र प्रदेश तमिलनाडु के हरा दिलक। ठंडा बढ़ रहा है, कोरोना भी बढ़ रहा है। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले कोविड नियम के पालन करते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।